हीरो हीरोइन मन ला देख सकत हो, मन कुरैशी जी हवे अउ मैम हे अउ किशन भाई हे, पूनम जी हे। सब अभी लंच टाइम होए, सब खाना खाए ल बैठे हवे। बहुत बढ़िया, देख सकत, काय काय बने हे देख लव आप मन। ये हवे का सब्जी हरे? पनीर हरे का? कोमड़ा हे? कोमड़ा कढ़ी। अरे गिर गे का? दादा। अब कैसे निकाले? जय जोहार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी, आप मन देखत हो आप मन के हमर चैनल सीएम व्लॉग। संगवारी हो, मैं अभी हूँ गांव देवबलौदा में, जहाँ अभी फिल्म के शूटिंग चलत हे अउ अभी सबके खाना खाए के बेरा होए हे, त सब स्टार कास्ट मन सब यहाँ अभी खाना खावत हे अउ मैं आप मन ला लेके चलत हूँ, मोर साथ में बने रहो, दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत हो, ये हवय सेट अउ अभी देख, आप मन ला दिखात हूँ मैं, यहाँ चलत रही शूटिंग। अब ओखर बाद अभी खाना खाए के बेरा होए हे अउ ये तरफ सब अभी देख सकत हो, रंग गुलाल वाले शूटिंग रहिस, त ये कारण से सब रंग गुलाल ला धोवत हे अउ ओखर बाद हाथ वाथ ला धो के बकायदा खाना खाही। अउ खाना के व्यवस्था ल दिखा देत हव आप मन ला। अउ देख लव आप मन, ये देख सकत हो, ऐसे खाना खाए जाथे, काबर कि धूप में एकदम काम कर करके थक गिस हे। ओखर बाद ये अभी खाना खाए के छुट्टी होए, त खाना खावत हवे। काय काय बने हे देख लव आप मन। ये हवे का सब्जी हरे? पनीर हरे का? कोमड़ा हे? कोमड़ा कढ़ी। अरे गिर गे का? दादा। अब कैसे निकाले? और चम्मच के दूसरा वाला है। दूसरे अंदर घुस गई। एक ठन चम्मच यार, वो ऐसे निकाल तो ही। हाँ, वो धो के लाए लग। ते कोमड़ा कढ़ी हरे, अउ एखर बाद ये दे पालक आलू के सब्जी हे, दाल हवय, अउ चावल हे। कोचई हरे? अच्छा, कोमड़ा सन दिखत रहिस, कोचई हरे। पालक हे, आलू हे, अउ दाल हे, चावल हे, अउ वो तरफ पापड़ घलो हे। अउ ये देख, बने खाना पीना चलत हवे। ये दे तरफ पत्तल लेके प्लेट हे, अउ ये दे कुरकुरा पापड़। अउ ये देख सकत हो आप मन सब, ये हरे डायरेक्टर भैया जी। अउ ये हमर हीरो हीरोइन मन ला देख सकत हो, मन कुरैशी जी हवे अउ मैम हे अउ किशन भाई हे, पूनम जी हे। सब अभी लंच टाइम होए, सब खाना खाए ल बैठे हवे। बहुत बढ़िया, देख सकत हो। अउ ये तरफ भी सब बैठे खाए बर, अउ हमर दिलीप मितान घलो अभी आए हवे शूटिंग देखे बर, अउ अभी खाना खाही हूँ।